अजीब ये हालवाल तो शादी कई है ना तो ये जिंदगी आने किए भी गुजरे सही है फर्स्ट क्लास देख तो तादी कही है तो ये की भी गुजरे मुंजी तो खबर है अजीब सुबह निंड में उथण मुंजी मना आदत थी गई ना सुबह ओ फजर रही उथंदो अच्छा पो उथंदो सोचंदो यार हाण को कम है ही कोन हां यार को चाय काढ़े रखी छंदो माई कोन उथारिया माई गांव कोन उथारींदो मुंजी मन आदत ही ना की निंड खराब करण ए वाह ओके पो पाण ला चाय हूं ठाईंदो पोरी सोचींदो एकड़ो को भला माई ला ठाए छड़िया हां सही है पो जो को माई के दई छंदो चाय पो हलियो ईंदो ऑफिस में थी वरी आऊं ईंदो तो घर अॼु भाजी मना पंहिंजे हथ खां सवाइ मूंखे कंहिंजी पसंदि कोन्हे वाह तो ख़बर आहे इहा ॻाल्हि हाँ यार पोइ आऊं जेको न भाॼी पाण ठाहींदो आहियां वाह पोइ आऊं सोचींदो आहियां यार हाणे मूं पंहिंजे लाइ त ठाहे छॾी थोरी भाॼी लाइ ठाहियां हाँ भाॼी बि खाए हा न पोइ उन लाइ ठाहे रखी वेंदो आहियां वॾी ॻाल्हि आहे वॾो प्यार अथई पोइ असीं माना प्लेटूं एतिरियूं इस्तेमालु कयूं कोन अच्छा पोइ खाईंदा ई हिकिड़ी में हिकिड़ी प्लेट में बसि कहिड़ो वञी माई चवां त तूं वञी प्लेट धोई आहे हिकिड़ी प्लेट चवण बि त माना मुनासिबु कोन्हे न पोइ प्लेट खणी आऊं धोई वेंदो आहियां वॾी ॻाल्हि पोइ अजीब शाम जे टाइम त आऊं वरी जेको न माना मुंहिंजी आदत आहे चांहि वरी शाम जो पीअंदो आहियां मुंहिंजी दिलि जी माना ख़्वाहिश हूंदी आहे ॿुधे या माना मुंहिंजी दिलि जी ख़्वाहिश हूंदी आहे त चांहि माना शाम जी आऊं डेली पाण कड़क ठाहे पीअंदो आहियां पोइ हाणे आऊं सोचींदो आहियां यार हिकिड़ो कोप ठाहियो भला हिकिड़ो तुंहिंजी भाॼी लाइ ठाहे वठां हाँ यार बिल्कुलु उहा पीए बिल्कुलु पोइ राति वारी मानी तो ख़बर पए माना आऊं ई ठाहींदो आहियां वाह ऐं माना मूंखे ईअं सुकून ई न ईंदो जेसीं माना को कमु न कयां वॾी ॻाल्हि आहे यार वांदो सही न आहे वांदो सही न आहे पोइ आऊं तुंहिंजी भाभी आहे तो ख़बर भई पेर ज़ोर में ॾींदो आहियां पेर में पियो ज़ोर ॾींदो आहियां पेरनि खे ज़ोर ॾींदो आहीं हा तूं ॾे हाल अजीब भला तुंहिंजी ज़िंदगी कीअं बि गुज़रे तो पंहिंजो कोन ॿुधायो यार सची ॻाल्हि पुछे न मूं वारी ज़िंदगी बि आहे तो वांगुरु कुते वारी बि गुज़रे पर मिड़ी फिकाई खां कोन ॿुधायूं पियो छा कयूं मायूं ॾुखियूं ख़ुदा कसम ॾुखियूं किथां थो वञे आऊं यार वञा थो मुर्गी वठां तव्हांजी ठाहिणी आहे मूंखे वञा साबुण वठण यार कपिड़ा धोआ हाले त मुर्गीअ जी पोइ हलूं था यार